अभी कोई अरमा रंग न लाया, न लाया, न लाया, अभी कोई दिल को छल नहीं पाया, अभी कोई अरमा रंग न लाया, न लाया, अभी कोई दिल को छल नहीं पाया, अभी कोई आंखों में सपना नहीं है, अभी कोई जादू चल नहीं पाया, उतार के ये कश्तियां कर दे जरा में पार वे दीदार दे, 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 इश्क तो गले से लगा दे। तौबा तेरी हमराजी, तौबा तेरी गम्माजी, तौबा तेरी दिलसाजी, ये दिलसाजी दिलसाजी, तौबा लोगों की गुफ्तारी, शीशे पे संगवारी, तौबा तेरी दिल आजारी, दिल आजारी आजारी, अभी कोई दिल में जश्न हुआ है, अभी कोई ताजा जख्म मिला है, अभी खामोशी भी खामोश सी है, अभी कोई मुझको सोच रहा है, बेचैनियां बेताबियां करने लगे सिंगार वे दीदार दे, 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 इश्क तो गले से लगा दे, इश्क तो गले से लगा दे, एक झलक को आँख तरस गई, एक झलक को आँख तरस गई, एक झलक को आँख तरस गई, आ सामने और थामने तेरी अमानत यार वे दीदार दे। সবাইকে আমার অনেক অনেক সত্যি ভালোবাসা, অভিনন্দন। আরেকজন কোথায় গেল ভাই তোমাদের? রেসের জল খেচ্ছে কেন এখন? হ্যাঁ, 1 2 3 4 সরি, আরো দুজন আছে না, আসছে। ওই মৌ হচ্ছে ওদের লিডার, মৌ যা বলবে সেটাই হবে। क्या बोला है ব্যানার্জি? ঠিক আছে, তুমি ঠিক বলেছো। কোথায় বলছে মৌ একটু ঢপ বলে? কোলাঘাট থাকলে তুমি বলো হলদিয়ায় আছি। আরেকজন झूठ नहीं बोलती। আমাদের আরেক क्या बात है, সামনে এসো, তুমি এত সুন্দর ডান্স করলে। ভাই সত্যি বলছি, মন থেকে বলছি, রেসের জন্য একটা জোরে, মানে কৃপণতা করবেন না, জোরে একটা হাততালি দিন আপনারা। অসাধারণ অসাধারণ। মৌ আরেকটা ডান্স লাস্ট হবে তো আজকে? আরে क्या बात है, দেখো আমার ভাইরা কি বলছে, বলছে মৌ নাচলেই হবে, আর কাউকে চাই না। ঠিক আছে, লাস্ট একটা রেডি হয়ে থাকো, গানের পর আমি আবার ডাকছি। জোরে হাততালি হোক রেসলেস ডান্স গ্রুপের জন্যে।